विचार हे पढ़ाई के, हाँ। तोर विचार हे पढ़े के। चलो, तुमला दोनों के दोनों ला मैं साथ देथों, बेटी। हाँ। देख के शहर पढ़े बर जात हस रे मोर लइका। एक तो हमन गरीब आदमी अन, हो सकथे हमर से पैसा कौड़ी में या कहीं में कमी हो जाही। मोर लइका। हाँ बाबूजी। तेहा तन और मन लगा के अपन पढ़ाई ले करबे। करहूँ बाबूजी। है ना? अपन रद्दा में आबे, अपन रद्दा में जाबे। ए जमाना खराब हे रे मोर लइका। हाँ बाबूजी, बेटी। मैं अपन रद्दा आहूँ अउ अपन रस्ता जाहूँ बाबूजी। बेटी, देख तो, आज हमन हा, आज कौड़ी कौड़ी जोड़ के तोला पढ़ाए बर भेजत हन। एक तो हमर आँखी के तारा, कलेजा के टुकड़ा, हमर हवस एक झन लइका रे। बेटी। हाँ बाबूजी। इही ले कथे हमर सियान मन हा, जिनगी के रद्दा बेटी, अरे बड़ा लंबा हे वो। देख सुन के चलबे बेटी, खोदरा अउ डिपरा हे वो। देख सुन के चलबे बेटी, खोदरा अउ डिपरा हे वो। बेटी। हाँ बाबूजी। ए जिनगी के रद्दा अब्बड़ लंबा हे बेटी। हाँ। देख सुन के चलबे बेटी, जमाना खराब हे रे मोर लइका। हाँ बाबूजी। बेटी, आज ये गरीब माँ बाप के ते नाम ला जगा लेबे बेटी। जगाहूँ बाबूजी। ए गाँव के नाम रोशन कर लेबे मोर लइका। हाँ बाबूजी। है ना बेटी, जा मोर लइका, जा। पूर्णिमा के माँ। का होगे सियान? लइका ला पढ़े ल जाए के तैयारी कर पूर्णिमा के माँ। तैयारी करके मैं रख दे हवों पूर्णिमा के बाबू। अइसे तैयारी होगे? हाँ। गरजे बेरा रे संगी, मन ला झन हार गा। गरजे बेरा रे संगी, मन ला झन हार गा। पढ़े बर जाथस बेटी, जिनगी सवार ले। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी सवार ले। रे संगी, मन झन हार गा। गरजे बेरा वो बेटी, मन झन हार गा। पढ़े बर जाथस बेटी, जिनगी सवार ले। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी सवार ले। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी सवार ले। डोकरी। काय पूर्णिमा के देख तो, एक तो हमर एक झन लइका, हाड़ी के सीथा, करेजा के टुकड़ा नय, आँखी के पुतरी बरोबर रिहिस, 24 घंटा देखत रहेन डोकरी। हाँ सियान। लइका के टुकुर टुकुर सुरता आही डोकरी। काबर नइ आही पूर्णिमा के बाबू, अपन औलाद चाहे कनवा रहा, चाहे घोरवा रहा पूर्णिमा के बाबू। अपन डोकरी। बेटी बेटा अपन बर भगवान की तरीका से रहिथे। दुख ल धर के बइठे रहबो डोकरी, सोच फिकर में बइठे रहबो त हम सब सांझे ल मर जाबो। लइका ला पढ़ाए बर पइसा जोड़े ला पड़ही डोकरी। सही बात हे। चल कोई डहा काम बुता खोजबो। चल अउ कमाबो तब लइका बर पइसा सकेलबो पढ़ई बर। एक आध दू पइसा सकेलबो। तब चल ठीक हे, ते कुदारी झउहा ला, हमन इही गांव में काकरो घर काम करे ल जाबो। पूर्णिमा के बाबू, ये कुदारी ला धर। कतको कमाथो तब ले, कतको कमाथो तब ले, अब पेटे नइ तो भरे रे काला। बीता भर के पेट के सेवा ते परे। सेवा ते परे। कतको कमाथो तब ले, कतको कमाथो तब ले, पेटे नइ तो भरे। धर ले बहिनी कहिके लेवत हे परान गा। जियत भर ले मन के कहिके लेवत हे परान गा। जियत भर ले मन के कहिके लेवत हे परान गा। हेलो। भैया मन राम राम गा भैया हो। दीदी मन सीताराम ओ दीदी हो। या, कइसे कोई सीताराम नइ कहे हो? हैं? मोर बर कोई गुस्सा हे? अरे तुंहरे गांव सरपंच तो मैं हा। अतिक काम खोलत हों तभो ले गुस्सा हो जी। राम राम ला नइ लेव भाई। अरे लेव भाई, राम राम नइ लेव, काय करबो? हव, अभी ना धान पान लुवाही ना, 100-100 दिन के काम खोलहूं रोजगार गारंटी ला। हव, आवत हे, सब पास हो गे हे, सब, हव, प्रस्ताव हो गे हे। हव, अरे, कोतवाल देखे हो का जी? अरे, वो कोतवाल के मारे हदास हों, काला कहिबे, आनी बानी बीमारी आत हे। अरे, हांका ल पार देबे रे, पार देबे। कहां के पारही वो कोतवाल? ओकर तो थोथना नइ दिखत हे दादा। कते रहन आरो मिलत हे, ते आ ले ले रे कोतवाल। सुनो! पारत रहिते। ए गांव वाले मन हा। पारत हे, पारत हे। जेकर दो से तीन लइका हे, ओ मन हा ऑपरेशन में जांच जहू हो। अउ लइका होवई चालू रही। हाँ? चल भाई, अब चलना हे दूसरे। ते आ ले ले रे। हाँ, हाँ। अउ सुनो, सुनो, हमर गांव में दारू बनाना मना हे हो। अउ पियई हर चालू रही। चल गा, का करबे, ये कोटवारी करई ठीक बात घलो नो हे। पंचायत में जाबे, सरपंच के सुनबे, गांव में जाबे, पटेल के सुनबे। अब जेन बिगर सुने तो काम ह बने नहीं। काबर महूं सरकारी कोटवार ओं। चल भैया, पंचायत ती जाके देखथों सरपंच का करत हे। राम राम, राम राम। राम राम, राम राम। देख के हंजी दादा। कइसे? कोतवाल हे, हे, हे करत हस? काय? तो केहे रेहेंव तेला पारे? पारेंव का? पारे? भगवान कसम पारेंव। कति कति पारेस? फेर ठसा नइ परिस। कइसे? गोरसी नइ रिहिस। हाँ। कस कोतवाल? ओए। तोला मैं गोरसी म पारे ल केहे रेहेंव? कइसे केहे रेहे गा? अरे भाई। हाँ। देख, तोला पारे ल केहे रेहेंव, हाँ। ओ बात ला याद कर। हाँ। दू ठन बात केहे रेहेंव तोला। हाँ, हाँ। हाँ? पारे हों ना? कते कते पारे हों? कते कते पारे? ओ वाले का? कते? जेकर दू से तीन झन लइका हे। हाँ, हाँ, उही केहे रेहेंव। ऑपरेशन में जांच जहू। बने केहे। अउ लइका होवई चालू। हाँ। ये तो फेर गलत होगे तो। का गलत होगे जी? अरे जब ऑपरेशन हे, ऑपरेशन हो जाही, हाँ। अउ होवई चालू रही, ये का हे तोर? कइसे सेचान पहाड़ी पंचायत वाले मन एला सरपंच बना हो कथों? इतना भकानंद हे गऊ। अरे बाबा, मैं तोला ये कथों। कइसे? ते सियान अस गांव के। हाँ। बात ला समझना चाहिए। बता ना, कइसे? अरे भाई, जेकर लोग लइका हे, ते मन ऑपरेशन में जाही गा। हाँ। अउ नइ हे, ते तो लइका चालू होच रही ना, होवई हे। हाँ, हाँ। उही बात हे का? हाँ जी। का रे, हाँ, हाँ। अउ केहे रेहेंव तेला? हमर गांव में दारू बनाना मना हे। ए, बिल्कुल मना रही। त जी। पीना खाना सब मना रही। अउ ये चालू रही। हाँ। ए, जब बनाना ह मना हे, तब पिए हे चालू रही। ये का हे तोर? ए, चौकी में भट्ठी खोल दे, त ओला मना थोड़ी करबे। या। वो बात सही, उहाँ पी के आही त हमन काय करबो? का करबो भैया? फेर ना, कोतवाल, हाँ। ओकरो प्रस्ताव गांव में करबो। करबो। अउ वो पियई तक ल मना करबो जी। हाँ जी। ये पियइया मन के मारे गांव में नहीं, हाँ। सुनता सलाह बिगड़त हे सब। पूरा? पूरा म पूरा। हाँ, हाँ। ए कोतवाल। ओए। ए, तोला अभी आदेश आहे अउ। काय आदेश गा? अरे काय करबे, ए सड़े गले सब्जी बेचइया मन आथे ना गांव में। अच्छा। ओला सब मना करना हे, अच्छा अच्छा ताजा ताजा सब्जी बेचही गांव में आके। अइसे? है ना? हाँ, हाँ। अउ देख, हाँ। 80 साल अउ 90 साल के डोकरी डोकरा मन बर हाँ। आँखी ऑपरेशन हे, बांधा बाजार हे नहीं। अच्छा। तिहाँ शिविर खुले हे। हाँ। फ्री में चश्मा दिही जी ओमन ला। चश्मा दिही। हाँ। अउ? अउ कोतवाल। हाँ। अउ ये जो ना 0 से लेकर के हाँ, हाँ। 5 साल के ये छोटे छोटे लइका हे ना, हाँ, हाँ। ओ मन ला पंचायत में पोलियो दवा पियाना हे। हाँ। एकर हांका पार दे। एकर मुनियादी करना हे। हाँ, करना हे, हाँ। टेंशन मत ले सरपंच, मैं हर ना, हाँ। मैं हांका लगात हँव। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद जो भी काम होही तेला बताबे। ओकर बाद पंचायत में आबे हांका पार के। ठीक, मैं पंचायत चल जल्दी पार पहिली। सुनो, सुनो, ये हमर हिता कुटा वाले दीदी मन ला कहत हँव, 0 से 0 साल के लइका मन ला। हाँ, ये काय 0 से 0 हा? कइसे फरक पड़त हे का? नहीं, नहीं, फरक नहीं पड़त हे। ए, कइसे कहे गा? अरे, हाँ। 0 से लेकर 5 साल के लइका मन ला पोलियो दवा पियाना हे। मैं शून्य कहे, 0 से 0 के, 0 शून्य उल्टा। बरोबर चल, बने पार। हाँ, हाँ। हाँ। 0 से 5 साल के लइका मन ला आँखी ऑपरेशन में नांदगांव लेगत जाहू। कस रे, एती आ। ए नान नान लइका मन के आँखी ऑपरेशन करवाथे। ए, वइसा नो हे कोतवाल। हाँ। अरे भाई, आँखी ऑपरेशन वो सियान मन बर ए। ए मन ला पोलियो दवा पियाना हे। ए सल्लग बताथस जी। नहीं। भुला जाथे लगातार में। हाँ। देख, ए मन ला पोलियो दवा पियाना हे, कहा हाँ, पोलियो दवाई पियाए बर आंगनवाड़ी में लेगत जाहू। अउ 60 साल के डोकरी डोकरा छेरी बोकरा ला। हाँ, छेरी बोकरा ल कइसे मार के खाबे? अच्छा कोतवाल, का छेरी बोकरा आगे डोकरी डोकरा में? अरे भाई, वो मैं हांका ला पारत रहेंव गा। अच्छा का? हाँ। डोकरी डोकरा ला हाँ। आँखी ऑपरेशन में बांधा बाजार में लेगत जाहू हो। ए कोतवाल, ठीक हे, ये बात तो ठीक हे। ते हाँ। हाँ। अउ पूरा गली में जा। हाँ। अउ पार के आ, अउ पंचायत में तोर काम हे, मैं जात हँव। ले ठीक हे बबा, जात हँव। हाँ, पंचायत में आना। धिक्कार हे भगवान, यहू नौकरी करई नौकरी नो हे, का करबे? लेकिन सरकारी आदमी हो, मोला तो करेच ला पड़ही। पापी पेट के सवाल हे, चल जाके हांका ल पारत जाहूँ। सुनो, सुनो, ए हिता खुटा वाले मन ला, सबो मन ला कहत हँव, काली देवारी तिहार मनात जाहू। दादा, यहाँ का हांका परे हे, पोटा पोटा हाँ ऐंठ जाथे। आय, एकरे बर रोड तीर में घर बना हँव, पोर पीर, पोर पीर दुनिया ले बहिर, थकासी घलो लग गे। अरे हाँ, मैं तो एक ठो बात ल बताए भुलइच गेंव तुमन ला। हमर घर पारो, हमर घर कोतवालिन के नाम हे पारो। मोर इतना इज्जत करथे, इतना सम्मान करथे, जेकर कोई हद नहीं। जइसे मैं घर में जाथंव, लोटा में पानी धर के निकलथे, अउ मस्त टुकुर टुकुर पाँव ल परथे। अउ जइसे मैं गोड़ ल धोथंव, कोतवालिन हर मोर बर खटिया ल जछा देथे, मैं उहाँ आराम से सो जथंव। अतका मोर इज्जत करथे कोतवालिन ह। लेकिन का करबे संगवारी हो, देखत होही कोतवालिन हर कि कोतवाल हर कइसे नइ आथे कहिके। चल घर जाके देखथों। आय दादा, थकासी लगे, कनिक बइठ ले ले, रोगहा ला तब जाहूँ त जाहूँ घर तनी। अई ले तेका ले देके, हमर घर कोतवाल के भरोसा म घर दुआर ला छोड़बे या, त हमर घर कोतवाल घर दुआर ला छोड़ के कहाँ कहाँ चल देथे या? अउ पारा तो, पारा तो कथे, फेर कद्दे डांट पारथे त मैं एको कन ओकर परई ला सुने नइ हों या। तेकर ले अइसे कर तो, घर में कचरा माढ़े तेला फेंक के आ जाथों या। कहाँ हे का? एकरा चिरई दिखे न चिरगुन दिखे हे, कचरा माटी दिखे। हाथ तर तुंहर जौंहर होय दे, कुम्हड़ा साग ला फेंके, अतका सुग्घर मही में रांधे हे, मार पियर पियर दिखत हे गऊ। रहा थोड़ा चीख के देख लेथंव। मैं ह कुम्हड़ा साग ए कहत हों साले। कते हरे कचरा के फेंकइया, लइका अउ सियान के जम्मो फेंक दे, छी, छी, छी। पियर ददा, यह काय? लेकिन मैं वो कचरा के फेंकइया कते हरे नी, सपड़ा ले लेंव तब ओकर मजा ल बताहूं। अई ले ते काले देखे, आज तो आ ले कोतवाल, तोर मजा ल बता दूंगा। छोड़ों नहीं हो। अई ला, अई। अई का हो गे? ए, कचरा ते फेंके हस? अई तो कहीं लगथे त नहीं लगे। हैं? ते कहाँ निकल के आता दुनिया ल बैठ दिखा। हाँ, मैं घुरवा निकल के। अब मेरे पर चढ़ जा। कहाँ निकल के आथे कहत हस? अई? हैं? त मैं बने पूछत हंव, तो कहाँ निकल के आत कहिके? त मैं कइसे दिखत हंव? अई? मैं कइसे दिखत हंव? तो कहीं नहीं लगे, कइसे दिखत हंव कहत हे, ले देख के भाई जी। हाँ। हाँ, कते हो? घुरघुरहा। घुरघुरहा मत कह। तोरा कहूँ नी तो नींद पर जाही। अई ले देखा था मैं दुनिया ल बतात हंव, हमर घर पारो अइसे हे। अई? पारो अइसे हे। देखा कर का तो हमर पोटा हरो कहीं का तो। पोटा हरो, तोर जिंदगी हो जाही। घुरघुरहा का तर के हाथ तोर बहुत टूटत हे। घुरघुरहा नहीं बोलने का क्या? वाह, भाई के भाई के रहन दे। बे, what is घुरघुरहा? वाह, कति के इंग्लिश बोलत हस। तेरे कहाँ के नहीं तो। अई वो। ए हर अइसने कचरा ल फेंकबे, अउ ये वो कहीं तेल लगा। तो कहीं लगथे त नहीं लगे। ले देखे बहिनी अई, अतिक झन घर दुवार ला छोड़ के हमर घर कोतवाल हा परिया म बइठे गे हे। ले देखे दाई हो, मैं का हिसाब से अउ कइसे बइठे, ए कोतवाली? अई का हो गे वो? ते कइसे कहत हस? अई कइसे कहत हों? मैं किस टाइप से बइठे रहेंव तोला मालूम हे? अई नहीं हे। मैं अइसन वाले कहाँ बइठे रहेंव रे अंदर? त कइसन वाला बइठे रहे यार? अइसन वाले तो बइठे कहीं नहीं लगे वो। तोर आँखी नहीं दिखतिस? अई? कचरा ल फेंक देस? अई? त तोर कहीं लगथे त नहीं लगे, ले देखत हस बहिनी। करिया म करिया बहिनी त मैं हा काला देख डालूं या। घुरवा, घुरवा। अई? करिया हे, करिया कर। आ मोर कोचक डारता। ए दुनिया हर कहीं अपन के आदमी करिया रहे, भुरवा रहे। आदमी आदमी होथे रे दादा। अई? अई सुनत हस कोतवाल? बोल। अई ते अतिक जान के आ हस या। हाँ। लेकिन मैं तोला एक लोटा पानी बर नहीं पूछे हों यार। मैं इही बात ल कहे रहेंव, हमर घर कोतवालिन भारी समझदार हे कहिके। अई सुनत हस कोतवाल? हाँ। ले ते इही कर खड़े रह या। हाँ, मैं तोर बर सुग्घर अकन लोटा में पानी लानत हों या। अई बाप रे तो राजा। मोर सत्यवती। ले देखे बहिनी, अई दुनिया मन अइसे आशीर्वाद देथे, त हमर घर के नौ जग्गा वहा मोर बुंदियार के आशीर्वाद देथे। ये आशीर्वाद ल ते नहीं समझे रे। अई? ये आशीर्वाद ल तोला दिल खोल के स्वीकार कर लेना रिहिसे। अई कइसे या? काबर जब से नवरात्रि लगे हे तब से हाँ? पुतरी असन ए गाँव वो गाँव। तोला कहीं नहीं लगे वो। अई? तेरे सेती तोर भूत ल उतारे हों। अब मोर ऊपर कचरा ल ओइसने फेंक देस। त तोर कहीं लगथे त नहीं लगे वो। समझना चाहिए ना। अई ए कोतवाल। ओए। अई सुनत हस या? का या? अई ते आज कहे रेहेस नहीं हो? हाँ। पोटी सब्जी बना के रखबे कहिके। सुन ना कोतवाल। अई बता ना। अई वो। अई का हो गे वो? अई वो। अई का हो गे? चल ना। अई कहाँ हो? देबे। दुनिया जनवाथे। अई वो, अई चल। देबे कहाथे। ते का समझथस रे? अई त ते काला कहेस या? मैं कथों खाय ल देबे। अई त ओसने नहीं कथे वो। साले आन दिन रेमटा टूरा के मारे खवाई पियाई ठसा नहीं परे। अई? यहाँ ला बहिनी, त ओतकी दिन ले बिना खाए चलत रिहिस या। क्या सही में चुही गे? ओकरे सेती लोग लइका नइ हे कहिके देबे के होता। आई? दुनिया ल बतात हस। आई तर कइसे नइ बताऊं? ले ते बइठ या, मैं तोर बर खाना लानत हों या। ला, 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 जल्दी ला। आई सुनत हस कोतवाल? आई अब्बड़ दिन के बाद रांधे हों या। हाँ, हाँ। कइसे मिठाय ते मोला बताबे कहत रहे हों या। हाँ, हाँ, ठीक हे। आई सही में ना? भगवान कसम। आई सही में ना? Very nice, very nice. हाँ? मैं रांधेंव तरोई चना दार। आई ए कोतवाल, आई सही में मस्त लगे ना? Very beautiful. ये दई ना, मैं रांधेंव तरोई चना दार। ये कोतवाल तोला। आइए वो, आइए कोतवाल। आई का ऊपर आइयो। लगे वो। आइए वो। शरम नइ लगे वो। आइए वो। ये देख के। अरे कम से कम खाय दे हस, बढ़िया करे हस। आई त तोर कहीं लगथे त नइ लगे। अरे, मशीन में गोंजा हे, तेला पिसान देते रे। नहीं त तोर दूसरा डाहर नइ दिखिस, मोरे ऊपर थूके बर। ये कोतवाल। हाँ, मुही कोचक डरता, ये कोतवाल, ये कोतवाल। साले खाय ल देले ना, तमाशा करत हस। आई, त तोर कहीं लगथे त नइ लगे। हाँ। मार सुघर अकन तोला थारी में खाना देहूँ या, हाँ। आई लोटा में पानी देहूँ। हाँ। मस्त दिल लगा के खाते, त घुरघुरहा गतर के गोंजा ऊपर गोंजा। ए, मिठाय रहिस तेकर सेती दबा खा परे हों। आई अंगरी चबा गे त का हो? का? आई? ए, कोतवाली। आई का हो गया? सुनत हस? आई बता ना। सरपंच ह मोला काय कथे? आई का किहिस या? ये कोटवार। हाँ? पंचायत के कागज ल तेहर जनपद में लेके जमा कर देबे कथे। आई ये तो बनेच के बात हे यार। ये आवास वाले मन के कागज माड़े हे। हाँ? तेला जा जनपद में जमा करके आ। आई ये तो बनेच के बात हे। एक काम कर कोतवाली। आई बता ना। थोड़ा कहाँ हे वो मोर कागजात? आई ले तहीं का खड़े रह, मैं लानत हों या। जा, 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 जल्दी कर, जा। तोला कहीं नइ लगे वो। कोतवाली, जल्दी लाओ। आइए वो। त ते कइसे करथस ओ डहन ओ? एक घर ह उखर के देवारी में साबे नइ हे। हाँ, तोला कहाँ घर दुआर के हौस रही। आइए ले। अउ सुनत हस या? आई जल्दी आ जाबे, कहत रहेंव या। ये टेंशन मत लेना। आई? मैं यूं गया, यूं आया। तुरंत हो जाही तो? नहीं, नइ होही तभो ले आ जाहूँ मैं, गऊ तो। आई सही में वो? तेरे कहा के नहीं तो। आई? काकर भरोसा में खात हस, तेहू अकल नइ हे। आई तोला अकल नइ हे, ले देख के या, मोरे आय रंग रंग के खात मुही ल कहत हे। हाँ, हाकल ते पारथस त मैं घर में लइका राख। तोर कहीं नइ लगे वो। मैं ह कमात हों साले ह, मैं ह पालत हों कहि दे। आई? ए, सुनत रह। आई बता ना। लइका मन स्कूल ले आही ना। हाँ? ओला मस्त नहवाबे खोराबे। आई हाँ या। अउ देख, नान्हे टूरा ल जादा बड़े फटाका ल मत देबे, बतात हों। आई त कतिक झन ला दूँ? वो दिन देखेंव ना दुमा टोला में। हाँ? एक झन टूरा ह एटम बम ला फोड़त रहे, ओकर टांग तरी खुसर गे। तोला कहीं नइ लगे वो? तो बन गे, नहीं कहाँ फूटी तेकर ठिकाना नहीं। तो शरम नइ लगे वो? उही देखेंव ना त मोला डर लगथे गऊ कोतवालिन। आई, ते कोतवालिन के रहत ले, हाँ। काबर टेंशन लेथस या? ए, टेंशन नइ लेंव पारो। आ मोर पोटारो। आई बता ना। सुनत हस? आई बता ना। ते घर ले बाहिर मत निकलबे। आई नइ निकलों। देखत हस इहाँ के माहौल कइसे बिगड़त हे तेला? आई, हाँ या देखत हों। कोनो बंगाला समझ के पिचक दिही रे। तो कहीं नइ लगे वो। ले ठीक हे, आई। मैं जात हों तहसील। हाँ या। लइका मन ऊपर ध्यान देबे, हैं? आई ले ठीक हे कोतवाल। चल ठीक, बाय। आई बाय। ए दे, आज घर में आएंव त घर ह सुन्ना लगथे। मोर भाई ले कहे रहेंव, भाई, ते हा देवारी के दिन आ जाबे, सुरहुत्ती के दिन आ जाबे, कम से कम दीपावली ले एक साथ मान लेबो भाई, अइसे कहे रहेंव, मगर ओकर अभी तक के दर्शन नइ हे। कोन जनी का आजो आही कि नइ आही? काबर आज बचपन से ओला मैं पाले हंव, त मोला अइसे लगथे कि मोर भाई ल नइ देखंव, मोर हृदय कलपत रहिथे, मोर नैना तरसत रहिथे। कार्तिक, ते कब आबे मोर भाई? आज तोला 5 महीना हो गे गे, अउ मैं तोला देखे बर तरसत हंव मोर भाई कार्तिक। ते हा आ जा भाई, ए तिहार ला दोनों झन संघरा मान लेबो भाई, आ जा ते हा। भंवरे ने खिलाया फूल को, ले गया राजकुमार। भंवरे ने खिलाया फूल को, ले गया राजकुमार। भंवरे तू कहना न मान, मान तो ले गया राजकुमार। भंवरे ने खिलाया फूल, फूल को ले गया राजकुमार। भंवरे ने खिलाया फूल, फूल को ले गया राजकुमार। हेलो। चलो संगवारी हो, आप मन तो मोला जानतेच हो यार। हव जानहू कइसे नहीं संगवारी हो, काबर कि मैं इही गांव के सरपंच के छोटे भाई कार्तिक हरों यार। भैया बोले रहिसे कि देख छोटे, देवारी के दिन तो जरूर आ जाबे ना, अइसे करके। तो चलो संगवारी घर के तरफ चलथंव, काबर कि भैया मोर घर में इंतजार करत होही यार। भैया। वाह, भाई कार्तिक। पाँव परत हंव भैया। खुश रहा भाई, खुश रहा। भाई कार्तिक। हाँ भैया। मैं तोरे रद्दा देखत रहेंव मोर भाई। सही बात हे भैया। मोर भाई कतिक बेर आही कहिके। कार्तिक। हाँ भैया। आज 5 महीना हो गे रहिसे भाई, ते ह गे कॉलेज पढ़े बर। वो तो सही बात हे भैया। मगर तोला छोड़े मोर भाई। हाँ भैया। अइसे लगे कि मोर भाई ह अभी आ जातिस का, कभी ना आ जातिस का, अइसे तोर रद्दा देखत रहेंव मोर भाई। सही बात ला कहत हस भैया, जब मैं गाड़ी में रहेंव ना भैया, तो घर के तरफ तोर सुरता आवत रहिसे भैया। कार्तिक। हाँ भैया। आज छोटे के बड़े करेंव मोर भाई। हाँ भैया। तोला पढ़ाएंव लिखाएंव शिक्षित बनाएंव मोर भाई कार्तिक। सही बात ला कहत हस भैया, ना तो मैं माँ के ममता जानेंव भैया, ना तो मैं पिता के दुलार जानेंव भैया। आज माँ कहाँ या बाप कहाँ मोर बर आपेच हरो भैया। आज मोला छोटे से लेकर के बड़े करे भैया, पढ़ाए लिखाए आज मोला शिक्षित बनाए भैया। कार्तिक। हाँ भैया। अब मैं अपन मन में विचार करे हंव मोर भाई। का विचार करे हस भैया? कार्तिक। हाँ भैया। तोर बर बिहाव करके मैं बहू के हाथ के खाना खा लेतेंव, वइसे मोर आशा हे। भैया, ते कइसे बात करत हस भैया? मोला कॉलेज करे अभी पहला साल हे भैया, मोर कॉलेज 2 साल बचे भैया, कॉलेज ला मोर फाइनल होन दे भैया, ओकर बाद में काल शादी करे बर तैयार हंव भैया। ते कथस कार्तिक। हाँ भैया। कि 2 साल अउ कॉलेज करहूँ कहिके। हाँ भैया। कार्तिक। हाँ भैया। अतिक तोला पढ़ाएंव लिखाएंव कार्तिक। हाँ। त अगर 2 साल तोला नइ पढ़ाहूँ, ते गांव वाले भैया मन काय कही, देख तो सरपंच अपन भाई ला पढ़ाय ला छोड़ दिस। हाँ भैया, सही बात हे भैया। कार्तिक। हाँ भैया। तो 2 साल पढ़हूँ कथस भाई। हाँ भैया। तो 2 साल अउ कॉलेज कर ले मोर भाई। अच्छा ठीक हे भैया, सुनत हस भैया? हाँ। मोर कॉलेज में एक वैकेंसी निकले हे भैया, मोला 10,000 रुपया के जरूरत हे भैया। कार्तिक। हाँ भैया। ये धन दोगानी महलदारी काकर बर ए भाई? हमरे बर ए भैया। कार्तिक, तो हाँ भैया। 10,000 रुपया के जरूरत हे कथस कार्तिक। हाँ भैया। तो 20,000 के जरूरत हे, त ले जा मोर भाई। हाँ भैया। तोर बर कोई कमी नहीं हे भाई। हाँ भैया। कार्तिक। हाँ भैया। ते 10,000 रुपया के जरूरत हे कथस ना? हाँ भैया। ये चाबी ले ले कार्तिक, अउ अलमारी से 10,000 रुपया निकाल ले मोर भाई। ये कइसे बात करत हस भैया? अभी छोटे से लेकर मोला बड़े करे भैया, लेकिन अलमारी में मैं अब हाथ तक नहीं लगांव भैया। अउ तैं बोलथस कि जा अलमारी से पैसा निकाल के तैं रख ले कहिके भैया। वाह भाई, ते अलमारी ला हाथ नहीं लगाहूँ कथस। हाँ भैया। कार्तिक। हाँ भैया। ये सब हाबे ते तोरेच बर ए मोर भाई। वो तो बात सही हे भैया। फेर ते मोर कदर करके वइसे कहत हस कार्तिक, तो ठीक हे, मैं ला के देथंव तोला 10,000 रुपया कार्तिक। हाँ भैया। हेलो। कार्तिक। हाँ भैया। ये 10,000 रुपया तोला देथंव मोर भाई कार्तिक। हाँ भैया। कार्तिक, ये पैसा ला अइसे काम में लगाबे कार्तिक, जेन में ये तोर भाई के सर नीचे मत होय मोर भाई। अरे ओकर बर चिंता मत कर भैया, ये पैसा ला मैं व्यर्थ नहीं जान देंव भैया। ठीक हे भाई, ले 10,000 रुपया। अउ मस्त पढ़ाई करबे मोर भाई। हाँ भैया। कार्तिक। हाँ भैया। अपन रद्दा में आबे, अपन रद्दा में जाबे मोर भाई। हाँ भैया। ये गांव में मान अउ सम्मान हे मोर भाई। हो, सही बात हे भैया। कार्तिक। हाँ भैया। मोर मान सम्मान ला बरकरार रखबे मोर भाई। ते ओकर बर चिंता मत कर भैया, मैं अपन रद्दा में आहूँ, अपन रद्दा में जाहूँ गा। मैं ऐसे कोई गलत काम नहीं करूँ भैया, जो आपके सिर नीचे हो सके भैया। तोर पर मोर पूरा विश्वास हे भाई। हाँ भैया। ले चल ठीक हे कार्तिक, जा पढ़े बर जा। चलो ठीक हे भैया, मैं कॉलेज निकलत हँव, पाँव परत हँव भैया। हाँ, खुश रह भाई, खुश रह, जा। काय? भसड़ंग ले बाजिस ते हरे। यह टूरी टूरा मन हरे। मैं का हरे भसड़ंग ले बाजिस। कजरैली नैना तोरे, मीठ मीठ दैना तोरे, ले डारे मोर परान। मोहनी मतौना गोरी, दिल होगे चोरी चोरी, सिरतोन कहाथों ईमान, ले डारे मोर परान। कस रे इडियट, बेवकूफ, नॉनसेंस, ब्लडी फूल, तोला आँखी कान नइ दिखे का? अंधा होके संदेश भी चलत हस। हे लड़की, का मोला बोले अंधा? हाँ, तोला बोलेंव अंधा, एक बार नहीं, हजार बार बोलहूँ, अंधा, अंधा, अंधा। ओ मैडम, थोड़ी जबान संभाल के बात कर, समझे ना? ओहो। अतरहा झगरा मात के टूरी हर जमा दिस, टूरा ल दू चार थप्पड़ कइसे लगत दादा। लेकिन नहीं, मैं सरकारी आदमी हों दाई हो, गाँव में सरकारी आदमी हों, मैं इकर लफड़ा में नहीं पड़ों, नहीं तो जवाब मोला दे लगही। मैं नहीं लागों रे दउआ। अतिक बड़ चश्मा लगा देख के नहीं रेंग सकत का? अरे ओ मैडम, अरे तोर जैसे लड़की ला मैं अच्छी तरह से जानथों, समझे ना? अरे गलती तो खुद करथे, अउ हमर जैसे लड़का मन ला बोलथे, समझे ना? अउ रही बात चश्मा के मैडम, अरे चश्मा तो आजकल के फैशन हे यार, वो तो हर कोई लगा लेथे ना। ओहो, तोर फैशन में आगी लगे पे देख के रे। अरे ओ मैडम, अतना एटीट्यूड, अतना गुस्सा ठीक नहीं हे, समझे ना? अरे गलती तोर हे, मोर से माफी मांग अउ यहाँ से चलता बन, समझे ना? गलती तोर हे, ते मोर से चुपचाप माफी मांग अउ यहाँ से चलते बन। अरे वाह यार, अरे गलती तोर हे बोलेंव ना, मोर से माफी मांग अउ यहाँ से चलता बन। मैं हा माफी अउ तोर से? हाँ जी। ओ my fuck. टूरी तोर से माफी मांगहूँ, ओ माई। ये छत्तीसगढ़ में पहली बार सुने हों दाई हो अइसन भाषा ला। ये का भाषा हे? ओ माई। लेकिन नहीं दादा, हम नहीं लागन, हमला का करना हे दउआ। अरे यार, ये लड़की से का बहस करूँ यार? अगर बहस करत रहूँ ना, तो समय में अपन कॉलेज जा नहीं पाहूँ यार। लेकिन एक बात तो हे संगवारी हो, अरे जब ले वो लड़की ला देखे हों ना यार, तब ले मोला ना जाने का होगे। अइसे लगथे वो लड़की से मोला मया होगे हे यार। अरे का ओकर खूबसूरत चेहरा, अरे कोयली जइसे बोली यार, माँ कसम, अगर वो लड़की मोर जिंदगी में आ जाही ना संगवारी हो, तो मोर तो जिंदगी संवर जाही यार। लेकिन बात करों ते करों कइसे संगवारी हो? अरे कुछ ना कुछ तो बहाना जरूर चाहिए यार। एक काम करथों, हो सकथे गलती वो लड़की के होइस होही, तो मैं जाके माफी मांग लेथों। अउ वइसे भी यार, माफी मांगे में कोई हर्ज नहीं हे यार। अरे ओ मैडम। का होगे? अरे यार, मैं जल्दी में रहेंव, तोला देख नहीं पाएंव, गलती मोर से होगे, मोला माफ कर दे यार। I am sorry, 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 sorry यार। आजकल के देखे दाई हो लइका मन के ला, आय, मैं पाँव परही का कहत रहेंव, गलती होगे ते। ओ सॉरी, सॉरी, सॉरी यार, सॉरी। सॉरी, सॉरी, म आगी लगाओं, रोगही रोगहा हो, कोतवाल ल नहीं देखत हे। कोतवाल काय काम में आहे, काम में नहीं आहे, काबर आहे, यहू ल नहीं जाने। हैं? ये झगड़ा माते। लेकिन मैं नी लगों रे दादा काकरो लफड़ा में। ते काबर माफी मांगत हस? हाँ जी। हो सकथे गलती मोरे से हो गई। अच्छा। ते भी मोला माफ कर दे। चलो ठीक है यार, कोई बात नहीं। अरे ओ मैडम। का होगे? एक बात बोलूं, नाराज तो नहीं होगे ना? का बात हे? अरे ये तोर चंदा जैसे चेहरा, वो तोर कोयली जैसे बोली, अरे मोर मन ला दीवाना बना दे रे। चुप इधर देखो। अरे यार सही बोलत हों। का गोली दे खा गेस का, कुछ भी अनाप शनाप बोलत हस। अरे यार तभे तो कहिथों रे पगली, अरे नजर से नजर मिला के देख पगली, नींद चुरा लूं तोर। अरे नजर से नजर मिला के देख पगली, नींद चुरा लूं तोर। अरे एक बार तो दिल दे के देख रे पगली, माँ कसम मांग सजा दूं तोर। चुप देखो। ये दई। हपट के गिरेंव त मोर माड़ी म होगे घाव। अरे हपट के गिरेंव त मोर माड़ी म होगे घाव। ए करा काबर मरत हो रे टूरी टूरा हो? ओधा बेधा म नी जाओ। अजी उंगली पे अंगूठी और अंगूठी पहना गी ना। अच्छा जी। अजी उंगली पे अंगूठी और अंगूठी पहना गी ना। ओहो। तोर असन लगत हे एक नंबर के कमीना। ओहो। अजी दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो यार। अजी दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। भगवान की कसम, तुम बहुत खूबसूरत हो। के ये रोगही रोगहा मन हर, एकरेच बर तो मोर दिमाग खराब होथे। टीवी और मोबाइल देखने से आँख खराब होता है। अरे टीवी और मोबाइल देखने से आँख खराब होता है। और ये टूरी टूरी देखथों ना, तो मोर दिमाग खराब होता है। अजी मत छेड़ किसी लड़की को। अच्छा। अजी मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। ऐसा क्या? अजी मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। अच्छा जी। तू भी किसी बच्ची के ना बाप होगा। ओहो। अजी भगवान करे तेरा बात सच्चा हो। हाँ, अजी भगवान करे तेरा बात सच्चा हो और मुझे बाप कहना हो तेरा बच्चा। बिटिया। अरे धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूम। अरे धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूम। का ते ओकर सन लगथस बाबू रे, जाके ओकर गाल ल चूम। अरे यार, ये लड़की ला तो अतना मनाए के कोशिश करत हों भाई, लेकिन मानत नहीं यार। ओकर से तो अच्छा मैं अपन कॉलेज चले जात हों यार। लेकिन कॉलेज जाए से ना पहली संगवारी एक बार अउ ट्राई कर लेथों यार, अगर मान जाही तो अच्छा, नहीं तो सीधा अपन कॉलेज यार। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे यार, मोर दिल मा कुछ कुछ होथे यार। काई लागथे मया, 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 काई लागथे मया, मया, मया। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे यार, मोर दिल मा कुछ कुछ होथे यार, मोर दिल मा कुछ कुछ होथे यार। बिन पानी मछरी कस तड़पों सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखों सनम, जिवरा मोर अघुलाए। बिन पानी मछरी कस तड़पों सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखों सनम, जिवरा मोर अघुलाए। जब ले देखेंव तोला, मया हो गे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहा गे सनम। जब ले देखेंव तोला, मया हो गे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहा गे सनम। बिन रात मोर सनम, दिन मोर सनम, रात मोर सनम, हर पल आथे सुरता। मया, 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 मया। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मोर कुछ कुछ होथे, मोर कुछ कुछ होथे, मोर कुछ कुछ होथे, मोर दिल मा। हेलो। कुछ कुछ होथे। ए, तेहर इकर मन सन कब से काम करत हस? मोला ना राजा 3 साल होथे। 3 इयर्स? हाँ। तोला पेमेंट कतका देथे? मोला ना राजा, रात भर थका देथे, रात भर थका देथे, अउ 1000 धरा देथे सुबह कान। 1000? हाँ, 1000। एक नाइट के? 1000। ए, सुन ना। हाँ। तैं मोर सन काम करबे का? वैसे का काम है राजा? सिर्फ डांस करना है, डांस। ये दई, तेरे प्यार में गुड़ खा के मर जा। गुड़ नको खावा। तो का खावा? शक्कर खावा ना। शक्कर खाने से शुगर होथे है ना राजा? नहीं। होथे ना राजा? सुनत हस? हाँ। मैं तोला 2000 दूँ। 2000? हाँ। ये दई, हाँ। वन नाइट 2000। 2000? हाँ। हाँ। वैसे कब से आना है? कल से ते लग जाबे काम में। हाँ। अउ सुनत हस? मोर मोबाइल नंबर देना। हैं, तो मोबाइल नंबर? मोर मोबाइल नंबर? ऐसे? 112। ये दई। 112। हाँ। हाँ। 112 बटन दबाबे ना। हाँ। मैं उई, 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 उई करत हूँ। ऐसे का? अब तोर मोबाइल नंबर? मोर मोबाइल नंबर ला जानबे? हाँ। 108 हरे राजा। 108? हाँ। ढुढुकनारी वाले का? नहीं, आज खोलाए हो चौकी में। चौकी खोलवाए? हाँ। हव का? वैसे तोर ये का नंबर है? बताओ, ज्यादा ना मोर कर फोन मत लगाए करबे। काबर? इंस्टा में मैसेज करबे। यस। इंस्टा आईडी बताओ का? हाँ, बोल ना। सानिया मिर्जा 521 हरे। सानिया मिर्जा? 521। या। हाँ। हाँ, मोर वीडियो मन देखबे त लाइक करबे ना। या। अउ कमेंट भी करबे। कब मैं करूँ? करबे ना? हाँ। चल ना, मोला छोड़ के आबे राजा। ए, धोखा नहीं। बिहनिया आबे, मझनिया चले जाबे। अरे अउ संझा आबे। ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो, ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो। बिहनिया आबे, मझनिया चले जाबे। बिहनिया आबे, मझनिया चले जाबे। अरे अउ संझा आबे। हाँ, सुना ना। ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो, ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो, ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो, ये राहेर वो धमा वो, आई वो राहेर वो। आहो गा। चल ना, टाइम होवत हे राजा, मोला छोड़ के आ जाबे। धोखा तो नहीं देबे? नहीं देंव राजा। ले चल या। अब मोर सिवा कोई अउ ल देखबे ना। नहीं, नहीं, नहीं। चल, तोला देखबे, का हाल करहूँ। नहीं देखूँ। मत देखबे ना। ले चल, चल। चल। ठीक है। अरे यार, ये लड़की ला तो इतना मनाए के कोशिश करत हँव भाई, लेकिन ये तो मानबे नहीं करत यार। ओकर से तो अच्छा है मैं अपन कॉलेज चले जात हँव यार। सुनत दीदी हो, जब ले टूरा ल देखेंव ना, त मोरो दिल एकदम धक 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 करत हे। हाँ, ये टूरी जी हर धक धक करत हे। हम जानबो, हम सरकारी आदमी हन का? हाँ, हम सरकारी आदमी हन, हमर जीव का करत हे, सब, सब, सब करत हे। लेकिन नहीं, अरे, ये टूरी गरीब दास के रे, नानुक रहय रेमटी बोजर्री, मार बरबट्टी असन ओरमे रहय। हाँ, आज चचड़ंग ले बाढ़ गे। तेला देख। या, यहाँ टूरा सरपंच के भाई ये साले, मैं कोई दूसरा होही कहत रहेंव। ये मन काबर अइसने होत होही कथों। लेकिन नहीं, मैं सरकारी आदमी हँव ददा, ए मन ह मोला जान पारही ना, त त जवाब मोला दे लगही। मैं नइ लागों रे दउआ। Hello, hello. मोला तो अइसे लगथे कि टुरा से मोला मया हो गे हे। अब मैं बात करों तो करों कइसे? ए टुरा से मैं आनी बानी के बोल डाले हों। फिर आज एक बार बात करके रहूं। कइसे बात करूं? हाँ, ए सुनत हस जी। भैरा हे, भैरा। कइसे टुरा भैरा वैरा होगे का? ए कुछ कन नइ सुनत हे। फिर का होइस, का अउ ट्राई करथों। ए सुनत हस जी। का होगे? सुनत हस? सुना ना। जब ले तोला देखे हों ना। हाँ जी। मोर दिल ना एकदम धक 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 करत हे। अच्छा, अरे जब ले मोला देखे हस, तब ले तोर दिल धक धक करत हे। हाँ। तो एमे मैं का कर सकथों भाई? सही बात ल कथे संगवारी हो, प्यार अंधा होता है। आज मैं कोतवाल हों, अतिक साल में पहली बार देखे हों, जे 5.5 फीट के कोतवाल के ऊपर नजर नहीं है। इही पाय कहे गे हे कि प्यार अंधा होता है। हकीकत में कि रहत कोतवाल हर एकर हावे के नहीं है कि कोन है, अतका भी ज्ञान नहीं है। लेकिन मोला का करना है भैया, मैं नइ लागों रे दउआ। जब ले तोला देखे हों ना, अच्छा जी। त मोर दिल एकदम धक धक करत हे। मोला तो अइसे लगथे कि तोर ले मोला मया हो गे हे। अरे चल हट रे झूठी। सही में? तेकरे कइसे सती तो कथों। का कथस? अजी कसूर आँखों का था, नादानी दिल से कर बैठी। ओहो। अजी कसूर आँखों का था, नादानी दिल से कर बैठी। अच्छा जी। हो सके तो हमें माफ कर देना, क्योंकि हम आपसे प्यार कर बैठे। ओहो यार। अरे यार, इही बात ला तो मैं तोला कब से मनाए के कोशिश करत रहेंव कि मैं तोला कतका मया करथों कि। हाँ? हाँ जी, तभे तो कहिथे यार, अजी डूबना है तो समुंदर में जाकर डूबो, किनारे पे क्या रखा है? ओहो। हाँ जी, अजी डूबना है ना तो समुंदर में जाकर डूबो यार, किनारे पे क्या रखा है? अगर प्यार करना है ना तो बाहों में आकर करो यार, इशारों पे क्या रखा है? अजी लाल लाल साबुन को लाइफबॉय कहते हैं। अच्छा जी। अजी लाल लाल साबुन को लाइफबॉय कहते हैं। हाँ। और तेरे जैसे लड़के को ना I love you. रोगही रोगहा मन ल शरम नइ लगत हे, I love you करत हे। ये मोला फंसा दिही का दादा? अरे छोड़ो ना रे रोगही रोगहा हो। I love you करत हे, कहीं म टप ले ओकर गाल ल धर के चूमत। अरे यार, मैं ओतना जान से तोला इही बात ला समझात रहेंव कि मैं तोला कतका मया करथों कहिके, लेकिन मानत काबर नहीं रहे? सुनत हस? सुना ना। मैं आज ले अति दिन से कोई लड़का से बात नहीं करे हूँ। अइसे का? ते आज पहला लड़का हस, मैं तोर से अति दिन से बात करे हूँ। अइसे ना, सुनत हस यार। हाँ? अरे यार, तोर चंदा जइसे चेहरा। अच्छा? वो तोर कोयली जइसे बोली। हाँ? अरे यार, मोर दिल मला दीवाना बना दे रे पगली। चल झूठा। हाँ, तभे तो कहिथों यार। का कथस? कोन जनी काय जादू तैं हा खवाए वो। हेलो भैया, आवाज बढ़ा ना गा। हेलो। तोर मया म वो, तोर मया म ना, तोर भैया भुला जाना। तोर मया म वो, तोर मया म ना, तोर भैया भुला जाना। कोन जनी काय जादू, कोन जनी काय मोहनी, तैं हा खवाए वो। तोर मया म वो, तोर मया म ना, तोर भैया भुला जाना। तोर मया म वो, तोर मया म ना, तोर भैया भुला जाना। कतको मया हे मोर हिरदय मा, महूँ हवँ तोर दीवाना। तोहर मया के गीत बना, गावत हवँ मैं ह गाना। कतका मया हे मोर हिरदय मा, महूँ हवँ तोर दीवाना। तोहर मया के गीत बना, गावत हवँ मैं ह गाना। तोहर मया के गीत गावत हूँ मैं ह गाना। सुनत हस रे मोर रुदई मछरी। टेंगना जब काटे परही झार हे ना, ते कलबला जाबे रोगही। हाँ। अउ ते हर कइसे वो? हाँ? ए, एकरे मन सन घूमत हस? हाँ। के पइसा देथे तोला रोगही? मोला 2 रुपया देथे गा। 2 रुपया? तोला सूजी पुरतिन घलो नइ होय रे मोर बैसाखी। हैं? तोर तबियत ला देखथों रोगही, मोला दया लगथे वो। हैं? एसो भागो के एकरे मन सन लुड़ुंग लुड़ुंग घूमत हस 2 रुपया खातिर। हैं? अइसन मत करबे रे मोर रुदई। सुनत हस? सुना ना। ते मोला कतिक मया करथस? अरे यार, मोला पूछे? हाँ। अरे मैं अतका मया करथों रे पगली, मैं तोला बता ही नहीं सकूं यार। सुनत हस जी? सुना ना जी। ए मया पीरित ल मैं कभू जानत नहीं रही हूँ। अइसे का? अगर कहूँ ते मोला मया पीरित में बीच में जाके छोड़ देबे ना, त मैं जहर खा के मर। अरे नहीं रे पगली, कइसे हो सकथे रे पगली कि मैं तोला धोखा दे दूं यार? नहीं रे पगली, नहीं यार। बइहा बनाए मोला वो। पगला बनाए मोला ना। बइहा बनाए मोला वो। पगला बनाए मोला ना। मोला नींद नहीं आवे तोर सुरता सताए, घेरी बेरी सपना तोला। हेलो, हाँ? होगे हे मोला पगली वो का होगे। ए, सुन ना। का होगे? धोखा तो नहीं देबे ना? कइसे? काली काकर सन तोला देखे रहे? काकर सन देखे रहे रोगही? कोन हरे? वो तो मोर गर्लफ्रेंड हे भाई। अउ मैं तोर का हरों? तू भी मेरा गर्लफ्रेंड है। हाँ, हमका छल्ला कर तोर सन 10-10 झन घूमबो। हाँ, हाँ। हाँ, हमला छल्ला कर समझथस ना? ते मोर बर खिसिया गेस का या? ता मैं तेरे से बात नहीं करूंगी, ठीक है? मत खिसिया रे बैरा। कैसे? मैं तेरे देखथों ना। हाँ। कैसे? ये दई, कैसे लगथे राजू? मोटा भी ऐसा लगथे मोला नहीं। चल ना, मैं जाथों, मोर माँ पापा मन इंतजार करथे। फोन करबे, हैं? ठीक है, मोला मैसेज करबे ना इंस्टाग्राम में। Yes, yes. मोर आईडी वैसे का रे, बताहूँ तो जानथस? हाँ, 500। 500 कतना हे? 8 हे का? 21 हरे। 521? हाँ, सानिया मिर्जा जानथस ना? सानिया मिर्जा जरूर लगाहूँ। अब जाके मोबाइल ला देखहूँ, अउ नहीं फॉलो नहीं करबे ना? हाँ, करहूँ ना। तुरंत फोन लगाहूँ। फॉलो करहूँ रे, फॉलो और लाइक भी करबे। ले जा, गो, गो। ए दे रख ले तो माइक ला। धर, जा, बाय। या। हर रोगही रोगहा मन कैसे समधिन भेंट होय से नहीं होगे का? मैं वह टूरी छन बुलाहूँ गोठियाए बर, ये मन हर। मर गे रोगही रोगहा मन कहीं नहीं जाने गा। ये मन मोला फंसाई दिही तैसे लग, लेकिन मैं नहीं लागों रे दउआ। अरे यार, सुनत हस? हाँ। अरे हम दोनों तो मया में फंदा गे रे पगली। बात ला तो सही कहत हस। लेकिन अभी तक के ना मैं तोर नाव ला जाने हूँ, ना मैं मोर नाव ला जाने यार। बात ला तो सही कहत हस जी। हाँ जी। ना ती हा मोर नाम ला जानस, हाँ। ना मैं हा तोर नाम ला जानों। सही बात ला कहत हस। सुनत हस जी। सुना ना। अच्छा तोर का नाम हे जी? अरे मोर नाम ला पूछे यार। हाँ। अरे मोर नाम तो कार्तिक हे यार, कार्तिक। हाँ। कतिक सुग्घर नाम हे ना, कार्तिक। हाँ, काबर? वो सरपंच के भाई हे बेचारा ह, ओकर नाम कार्तिक। इतना लंबा नाम हे गऊ, अउ आदमी भी वैसे लंबा चौड़ा हे, लेकिन मोला का करना हे ददा? सुनत हस यार। हाँ? अरे मोर नाव ला तो पूछ ले रे पगली। लेकिन अपन नाम ला नहीं बतास। मोर नाम ला पूछेस? हाँ जी। मोला तो मोर बाबूजी प्यार से पूर्णिमा कथे। ओहो, पूर्णिमा कथे। हे, एकर दाई ददा मन निच्चट गरीब हे, तेकर नाम एकर नानमुन नाम हे। हाँ, ए मन होगे, ए कार्तिक के पूर्णिमा, ए मन ह कार्तिक पूर्णिमा हे। अउ मोला देखतेच तुम्हर सामने में हों तेला। कुटकुट ले बिलवा हों गा, गऊ, कुटकुट ले बिलवा। ओकरे सेती मोर नाम हे अंधियारी पूर्णिमा। अरे यार, का सुंदर नाम हे यार, पूर्णिमा। अरे संगवारी हो, पूर्णिमा तो हर महीना में आथे संगवारी हो, पूर्णिमा तो हर महीना में आथे संगवारी हो, लेकिन एक पूर्णिमा अइसे यार जो साल में एक ही बार आथे, ओला कार्तिक पूर्णिमा। सुनत हस पूर्णिमा? हाँ। वइसे तोर माता पिता के का नाम हे? मोर पिताजी के नाम बोलेस? हाँ जी। मोर पिताजी के नाम तो गरीबदास हे, गरीबदास। अरे दास, अरे बहुत अच्छा यार, तो वो गरीबदास के लड़की हस ना? हाँ। अच्छा हे जी। सुनत हस? सुना ना। अइसे तोर माता पिता के का नाम हे? अरे मोर माता पिता के नाम ला पूछे यार। हाँ। सुनत हस यार, जब मैं छोटे से रहेंव ना रे पगली, तो मोर माता पिता के देहांत होगे यार। अइसे का? आज मोर परवरिश करिस ना, वो मोर बड़े भाई हे, वो गांव के सरपंच हे यार। अइसे का? हाँ जी। सुनत हस? सुना ना। समय तो बहुत ज्यादा होगे, अब मोला घर जाना चाहिए। ते घर जाहूं के कोई बात करत हस? हाँ। अरे यार, एक बात तो मोला बता दे, वइसे ते कोन गांव में रहिथस यार? मोर गांव के नाम पूछेस? हाँ जी। मोर गांव के नाम तो इतागोटा हे। इतागोटा? हाँ। अरे यार, इतागोटा के तो महूं हरों रे पगली, लेकिन तोर से दुआ मला नहीं हो रहिस हे। सुनत हस, जब ले नानचन रहेंव ना, अपन नानी गांव मइके में रहत रहेंव। अइसे का? तेकरे सेती यार तोर से मुलाकात नहीं होत रहिस हे। हाँ। सुनत हस? हाँ। ते घर जाहूं के बात करत हस ना? हाँ। अरे यार, हमन से मिले अभी तोला 15 मिनट होय, अब ते घर जाहूं के बात करत हस? समय तो बहुत ज्यादा होगे हे। अरे नहीं रे पगली, अरे 5 मिनट अउ रुक जा, ओकर बाद में चले जाबे ना। अब अउ नहीं रुक सकों। नहीं यार, नहीं, मत जाना रे पगली। ते जाए बर तो जात हस ना? हाँ। लेकिन मोला एक बात बता दे यार, तोर से दोबारा मिलना मोर कब होही? दोबारा मिलना कथस? हाँ जी। ए गांव के नंदिया ले देखे हस ना? हाँ। हाँ, ठीक उंहचे 12 बजे मिलबो। ए गांव के नंदिया में 12 बजे? हाँ। नंदिया करार में 12 बजे मिलबो कहाथे। मोर ठेंगा फेंक के मारते तइसे लगथे। जाहूं जाहूं कथे, जातिस नहीं रोगही हा। अरे। एकर काला देखत हे। ते ठीक नदिया में 12 बजे की बात कर। हाँ। देख पूर्णिमा, अरे घड़ी ला देखत रहिबे यार, जइसे 12 बजे ना तो समझ जाबे कि कार्तिक तोर इंतजार करत हे। हाँ, कार्तिक, बाय कार्तिक, बाय। वाह रे मीठ लबरी, मया ला तोड़ देबे का वो। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। वाह रे मीठ लबरी मया ल तोड़ देबे का वो। वाह रे मीठ लबरी मया ल तोड़ देबे का वो। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का जाव रे रोगही रोगहा हो, तुंहर रोना ल पारों ते। मोर सब्बो काम ल बिगाड़ दिस। मैं हर जनपद में आके देखत हों, एको दी कतिक जान खुलही, कतिक जान कहिके। अब खुलिस होही रोगहा, बंद घलो होगे। टाइम ल देखथों तेहा 5:30 बज गे। कते शासन हर मोर बर खोल के रखे रही कि कोतवाल आही कहिके। नहीं, कोई बात नहीं हे। अब ये टूरी टूरा मन का कहे हे, काली 12 बजे नंदिया करार में मिलबो कथे। रोगही रोगहा मन कइसे करही या? हैं? एमन ला सरम लगथे का नहीं लगे? नंदिया करार का ए पिक्चर बनाही का नंदिया पार वाले वो। लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, चल महूं घर में जाहूं, हमर घर कोतवालिन देखत होही। चलना चाहिए। पारो। अइया मोर पोटा रो। कहीं नहीं लगे रे। आई, अतिक जान होगे कोतवाल, तो कहीं लगथे त नहीं लगे वो। ते मोला के। आई ताया। मैं तो एकदम खुश हों रे गऊ। आई का बात हे वो? मैं कभू नहीं देखे रहेंव, तइसन देख के आ। आई का देखे हस? ते मोला भेजे रहे ना तहसील में काम हे कहिके। आई आव या। तहसील के रोगहा ह जनपद के हो। आई? वो जनपद वाले डर्रा के बंद कर दिस वो। आई, बंद कर दिस वो? ऑफिस ला बंद कर दिस रो। तहन कैसे होइस हे यार? मैं कथों अब का इसने घूमत रहूं तेकर ले सिनेमा देखे ल गे रोगही। आई, सिनेमा देखे ल गे हा? हाँ जी। तहन कैसे होइस हे वो? हीरोइन ला देखेंव ना। हाँ? मोर आत्मा इतना कलपे, इतना कलपे, मैं बता। आई, कैसे वो बताबे? डिट्टो तोरे सही रहा तो रे। कहीं नहीं लगे वो। अउ हीरो आया? हीरो मोला देखेस ना? हाँ। वो इसने हैंडसम रहा। ये तई। थोड़ा 4.5 फुट ऊंचा रहा। आई, सही में वो? आई, सुनत हस कोतवाल? आई, जेला देखेस तेन ला या। हाँ। सही सही बताबे, ताकि तोर कोतवालिन के मन ह गदगद हो जाए। वाह रे साले कोतवालिन। आई? आधा देखे था कभी किया मैं बतात ततके में तोर जीव गदगद हो गया। आई दया। ओकर हे सुनबे ना। आई, बता ना। मोला देख के कोतवाली। तोला कहीं नहीं लगे वो। मोर दिल मा। आई, कैसे होथे? कुछ कुछ होथे। आई, सही होथे यार। आई, सही में ना। तोला देख के मोर कोतवाली, तोला देख के मोर कोतवाली, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। मया, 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 मया। तोला देख के मोर कोतवाली, तोला देख के मोर कोतवाली, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। ऐसे भगवान कसम। आई, अतरी बस होइस हे यार? अउ बहुत कुछ होइस। आई, बता ना यार। तोर मया मा वो, तोर मया मा ना। तोर मया मा वो, तोर मया मा ना। कोन जानी काय जादू, कोन जानी काय मोहन, तैहा करवाए वो। तोर मया मा वो, तोर मया मा ना। तोर मया मा वो, तोर मया मा ना। ऐसे होइस वो। आई, ऐसने होइस हे या? दादी। आई, सही में या? अब सुनत हस कोतवाली? आई, बता ना वो। मैं तोला बता के रहेंव, वो बात हे क्या? आई, ते बता के गे रहे हो कथा। हाँ। ले देखत हस बहिनी हमार घर कोतवाल ला। हाँ। अभी मया करतिस तेला दुनिया नहीं जानतिस, तै नवजग्गा दुनिया जनवात हे। मया ला दुनिया जानना चाहिए। ओ भाई के रहन दे। हाँ, जानेस, मैं ओकरे बर कहे रहेंव तोला। आई, का कहे रेहेस वो? लइका लोग ला बने देख के राखबे कहिके। आई, मैं लइका लोग ला देख के रखत हों। हाँ। तब तो अतिक सुंदर हे घर हा, तोला घर दुआर के तनिक चेत नहीं हे वो। कुछ तो अंधरी। आई, बता ना वो। ए नान्हे टूरा ल देख कैसे चुचरत हे। आई, हैं? त तोर कहीं नहीं लगे वो। ओ लइका हे ना, चॉकलेट काटिया। देख तो। आई, बता ना। अब मोर काम ह होबेच नहीं करिस वो। आई, होबेच नहीं करिस हे। तो? त तोर काम कब पूरा होही वो? कब पूरा होही कहत हस? आई त? हम जाथन न त ऑफिस बंद हो जाथे साले। तो कहीं नहीं लगे, तो देख के बंदेच होही। अब सुनत हस? आई, बता ना। काली बुधवार हे कोतवाल। आई? ऐसे कथे। हाँ? ओकर पीए हो। हाँ? मैं कहेंव, हाँ, ऐसे कहेंव। त ते काली 12 बजे आ जाबे कहे रोगहा। आई, अउ बुला हे या? त अउ बुला हे। त सुनत हस कोतवाल? हाँ। ते जब तक ले काम नहीं होही या, हाँ। तब तक ले ते उहाँ काम करवा के आ जाबे या। मैं ओइसनेच कहत हँव कोतवाली। हाँ? जभे मोर काम होही तभे आहूँ कही। आई, अउ सुनत हस कोतवाल? हाँ। आई, अपन रद्दा म जाबे या। हाँ। अउ अपन रद्दा म वापस आबे या। ए रे कोतवाली। आई, का होगे वो? मैं तोला ये पूछ। आई, बता ना। ये रोड ह काकर हे? आई, ओ सरकारी हे। सरकारी हे? आई, ताया। वह ते सोच। आई, ओ बिहा। त मैं तोला ये पूछथँव। आई, बता ना। मोर रद्दा कते? आई, तोर रद्दा सोझे या। अरे, ऐसे मोला घुमा के बोलत हे, पूछ मत। तोर रद्दा सोझे। आई, सुनत हस कोतवाल? हाँ? मैं अपन रद्दा म जाहूँ, अपन रद्दा म आहूँ। आई, हाँ या। मैं तो जाए बर जाहूँ। हाँ? लेकिन तैं अपन बात के ख्याल ला रखबे। आई, हाँ या। काबर? वो दिन सेमिनार के ओधम बइठ के कइसे हाय हाय। तो शरम नहीं लागे वो? मार रंग रंग के गोठियाथस तहूँ हा। काय रे टूरा कथों त, ओकर दाई ह, माँ ह खुसमुसात हे, अइसे किहिस। तो शरम नहीं लागे ले, देखा तो। अइसे तोर आदत हे। हाँ, भाई के। अउ सुनत रह। आई बता ना। लइका मन आही ना। हाँ? मस्त नहा खोरा के स्कूल भेजबे। आई, ते ह मोर रात ले काबर चिंता लेथस या? काबर, शिक्षा के जमाना हे। आई, हाँ, हमर लइका हर पढ़ही लिखही त हमर देश के विकास होही। आई, ये तो बहुत सही बात हे या। ते वही बात ला ध्यान रखबे ना। ले ठीक हे, मैं जात हूँ ना। आई ले, हाँ या। आई बाय कोतवाल।